ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ धर्म स्वातंत्र्य विधेयक ऊपर राज्यपाल रमेन डेका ह काली करिन दस्तखत। राजपत्र म प्रकाशन होए के बाद एह कानून बन जाही। छत्तीसगढ़ म कुपोषण के खिलाफ जन जागरूकता बढ़ाए बर काली ले 23 अप्रैल तक आठवां पोषण पखवाड़ा मनाए जाही अउ प्रदेश म रासायनिक खातू के कालाबाजारी अउ जमाखोरी करइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ धर्म स्वातंत्र्य विधेयक ऊपर राज्यपाल रमेन डेका ह काली दस्तखत कर दिन। अब एखर राजपत्र म प्रकाशन होही, जेखर बाद कानून बन जाही। ए विधेयक ल विधानसभा के पाछू सत्र म पारित करे गे रिहिस, जेमा धर्मांतरण रोके बर कड़ा नियम राखे गे हे। ए विधेयक के मुताबिक छत्तीसगढ़ म गलत तरीका ले धर्मांतरण कराए के मामला म दोषी पाए जाए ऊपर 7 ले 10 साल तक कैद अउ 5 लाख रुपया जुर्माना के प्रावधान तय करे गे हे। एकर अलावा कोनो पीड़ित नाबालिग, माईलोगिन, अनुसूचित जाति, जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग या आदिवासी वर्ग ले होही, त सजा बढ़ा के 10 ले 20 साल अउ 10 लाख रुपया के जुर्माना लगाए जाही। त उहें सामूहिक धर्मांतरण के मामला म सजा 10 साल ले लेके आजीवन कारावास तक अउ 25 लाख रुपया के जुर्माना लगाए जाही। प्रदेश के ग्राम पंचायत मन म काली चावल उत्सव के संग रोजगार दिवस अउ आवास दिवस के आयोजन करे गिस। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के मोर गांव, मोर पानी, मोर तरिया अभियान के तहत पानी बचाए के काम बर जगह के चिन्हारी करे गिस। युवा अउ माईलोगिन मन ह एमा बने भागीदारी निभाइन। उहें, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत 90 दिन म घर ल बनाए के योजना ऊपर गोठबात होइस। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय ह काली ले देश भर म पोषण पखवाड़ा के आठवां संस्करण के आयोजन करही। एसो पोषण पखवाड़ा के विषय हे, जीवन के पहले 6 वर्ष में मस्तिष्क का अधिकतम विकास। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पोषण के महत्व ऊपर जोर देवत किहिन कि स्वस्थ लइका ही मजबूत राष्ट्र के नींव हरय। एती छत्तीसगढ़ म घलो कुपोषण के खिलाफ जन जागरूकता बढ़ाए बर काली ले 23 अप्रैल तक आठवां पोषण पखवाड़ा मनाए जाही। ये अभियान मिशन पोषण 2.0 के तहत चलाए जात हे। ए दौरान आंगनबाड़ी केंद्र मन म स्वास्थ्य जांच, पोषण परामर्श, अन्नप्राशन अउ गोद भराई जइसन कार्यक्रम होही। उहें, स्थानीय स्तर म उपलब्ध खाद्य पदार्थ मन के उपयोग ल बढ़ावा देवत पोषण व्यवहार म सकारात्मक बदलाव लाए ऊपर विशेष ध्यान दे जाही। छत्तीसगढ़ म अधिकारी अउ कर्मचारी मन बर मानसिक तनाव कम करे अउ कार्य क्षमता ला बढ़ाए के उद्देश्य ले राज्य शासन ह विशेष छुट्टी के व्यवस्था करे हे। सामान्य प्रशासन विभाग के मुताबिक अब अधिकारी कर्मचारी मन ला विपश्यना के 10 दिवसीय आवासीय ध्यान शिविर म भाग ले बर विशेष छुट्टी मिलही। अखिल भारतीय सेवा के संगे संग राज्य सेवा के कर्मचारी मन ला पूरा सेवा काल म जादा ले जादा छह बार ए छुट्टी मिलही। हरेक शिविर बर यात्रा बेरा के संगे संग जादा ले जादा 12 दिन तक छुट्टी मंजूर होही, जेमा ड्यूटी अवधि माने जाही अउ पूरा तनख्वाह मिलही। अर्जी के संग प्रवेश पत्र अउ शिविर पूरा होए ऊपर प्रमाण पत्र जमा करना जरूरी होही। दुरूग जिला के मुड़पार नारधा गांव स्थित एक ठिन सुअर पालन केंद्र म अफ्रीकन स्वाइन फीवर के पुष्टि होए के बाद जम्मो संक्रमित सुअर मन ला खत्म कर दे गे हे। ए बीमारी ले अब तक कतकोन सुअर के मौत हो चुके हे। पशुपालन विभाग ह ए बीमारी के जांच बर सैंपल ला भोपाल भेजे रिहिन, जिहां ले रिपोर्ट पॉजिटिव आइस। अधिकारी मन के मुताबिक एहा एक ठिन वायरल बीमारी हरय, जउन ह सिरिफ सुअर म फैलथे अउ एखर कोनो इलाज नइ हे। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले निरस्त करे गे कक्षा 12वीं के हिंदी विशिष्ट विषय के परीक्षा 10 अप्रैल के एक घांव फेर होही। हिंदी विषय के परीक्षा पाछू 23 मार्च के होए रिहिस। प्रश्न पत्र ह लीक होए के बाद ए परीक्षा ला निरस्त कर दे गे रिहिस। मंडल ह केहे हे कि छात्र मन के रोल नंबर अउ परीक्षा केंद्र म कोनो प्रकार के बदलाव नइ करे गे हे। जम्मो छात्र मन पहिली वाले परीक्षा केंद्र म ही परीक्षा दे सकही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्र सरकार ह चालू खरीफ सीजन बर फास्फेटिक अउ पोटेशियम युक्त खातू ऊपर सब्सिडी दर ल मंजूरी दे दे हे। नई दिल्ली म आज सूचना अउ प्रसारण मंत्रालय मंत्री अश्विनी वैष्णव ह बतइन कि एखर ऊपर करीबन 41,534 करोड़ रुपया के लागत आही। उहें, प्रदेश म रासायनिक खातू के कालाबाजारी करइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। कृषि मंत्री रामविचार नेताम ह किहिन कि खातू के जमाखोरी या जादा भाव बेचइया मन ल जेल भेजे जाही। ओमन बतइन कि प्रदेश म खातू के कमी नइ हे अउ सरकार ह किसान मन के हित ल ध्यान म राखत हे। रायपुर म अधिकारी मन के बइठका म अवइया खरीफ फसल के तैयारी के समीक्षा करे गिस। इही कड़ी म 5 ले 20 मई तक विकसित भारत संकल्प अभियान चलाए जाही, जेमा किसान मन ल आधुनिक खेती अउ वैकल्पिक खातू के जानबा दे जाही। प्रदेश के मुख्य सचिव विकासशील ह जम्मो विभाग मन के प्रमुख अधिकारी मन ले मिशन कर्मयोगी के तहत iGOT training कार्यक्रम ले अपन विभाग ल जोड़े के निर्देश दे हे। ओमन अधिकारी कर्मचारी मन ल घलो अपन मोबाइल के माध्यम ले ट्रेनिंग कार्यक्रम ले जुड़े बर किहिन। iGOT प्रशिक्षण कार्यक्रम के तहत साधना सप्ताह के मौका म जम्मो विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे बर कार्यशाला के आयोजन करे गिस। राज्य म शिक्षा के अधिकार अधिनियम, RTE, के तहत बछर 2026-27 के प्रवेश राखे गे बेरा म समय सारणी के मुताबिक जारी कर दे गे हे। RTE के तहत पहिली चरण म 13 ले 17 अप्रैल के बीच लॉटरी ले सीट के आवंटन करे जाही। अब तक 38,000 ले जादा अर्जी मिले हे, जेमा ले जादा के सत्यापन हो चुके हे। लोक शिक्षण संचालनालय ह जम्मो लंबित आवेदन के जांच जल्दी पूरा करे के निर्देश दे हे। चुने गे छात्र मन के प्रवेश 1 ले 30 मई के बीच होही। लोक निर्माण विभाग ह 15 ठिन फोरलेन सड़क बनाए बर 760 करोड़ रुपया ले जादा के पइसा मंजूर करे हे। ए राशि ले दुरूग, रायगढ़, रायपुर, अंबिकापुर, बिलासपुर, जशपुर अउ कबीरधाम जिला म कतकोन रद्दा ऊपर करीबन 90 किलोमीटर फोरलेन सड़क बनाए जाही। रेलवे ह गर्मी म यात्री मन के सुविधा बर विशेष रेलगाड़ी चलाए के घोषणा करे हे। पटना चर्लपल्ली पटना के बीच 15-15 फेरा बर स्पेशल रेलगाड़ी चलाए जात हे, जेमा यात्री मन ला कंफर्म बर्थ के सुविधा मिलही। एखर अलावा तिरुपति रक्सौल तिरुपति रद्दा म घलो सात फेरा बर समर स्पेशल ट्रेन चलाए जाही। ए रेलगाड़ी बिलासपुर, रायपुर, दुरूग अउ गोंदिया के संगे संग कतकोन स्टेशन म रुकही। एती दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल के अकलतरा स्टेशन म चौथा लाइन बने के सेती कोनो-कोनो रेलगाड़ी मन ल निरस्त कर दे गे रिहिस हे, ओला एक घांव फेर बहाल करे जात हे। रेलवे प्रशासन ह यात्री सुविधा मन ल ध्यान राखत रायगढ़, बिलासपुर, रायपुर, कोरबा अउ गेवरा रोड के संगे संग आने-आने रद्दा के मेमू अउ पैसेंजर ट्रेन के चलई ल आज ले 10 अप्रैल के बीच फेर एक घांव शुरू करे के फैसला ले हे। जांजगीर चांपा जिला के युवा पर्वतारोही अमिता श्रीवास ह काली 9 अप्रैल के माउंट एवरेस्ट अभियान बर काठमांडू रवाना होही। मुख्यमंत्री ह ओमन ल शुभकामना दे हवय। जानबा के मुताबिक अमिता श्रीवास ह विश्व के सबले ऊंचा चोटी ऊपर तिरंगा फहराए के संकल्प ले हे। ओमन किहिन कि अभियान के माध्यम ले लोगन मन ल साफ सफाई के संदेश घलो दिही। अमिता श्रीवास्तव ह बछर 2021 म अफ्रीका के सबले ऊंचा चोटी किलिमंजारो म चढ़े म सफलता पाए चुके हे। अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक के संग हल्का बरसा होए के संभावना बताए गे हे। उहें, कोनो-कोनो जगह म हवा गरेर के संग गाज गिरे के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा छत्तीसगढ़ ओखर तीर तखार म बने हे। उहें, एक ठिन द्रोणिका छत्तीसगढ़ ले मन्नार के खाड़ी तक बने हे। एखर प्रभाव ले प्रदेश के मौसम म बदलाव देखे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ धर्म स्वातंत्र्य विधेयक ऊपर राज्यपाल रमेन डेका ह काली करिन दस्तखत। राजपत्र म प्रकाशन होए के बाद एह कानून बन जाही। छत्तीसगढ़ म कुपोषण के खिलाफ जन जागरूकता बढ़ाए बर काली ले 23 अप्रैल तक आठवां पोषण पखवाड़ा मनाए जाही अउ प्रदेश म रासायनिक खातू के कालाबाजारी अउ जमाखोरी करइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।